भोपू इतने ले तैयार के रात में चांद के हीरो कहने गई ले हीरो को बोला स्क्रिप्ट बताई। ए भूत बेटा जरा ते हीरो हुए तोर रोल लिया किचन में सामान खत्म हो गई बा जा तनी 1 महीना के सामान किन के लिया आ यही घर में 1 महीना रहे आ तोके का कहे बा भूत बनल बारे तो का कहे बा बाबूजी जब ई कहली तो तोके कहे बा कि 1 महीना का पूरा साल रहो ना चलो देखी मानो सबसे साला डायरेक्टर कबले शूटिंग करी भूखेगा इस साला भूतवा के ना कैमरा स्टार्ट बनो रेडी बा एकदम। अरे बेटा ऊपर क्या करते नीचे उतर। चलो भाई रोल कैमरा एड एक्शन के पूरा राशन खत्म बाटे जाते नहीं बाजारे पूरा 1 महीना खातिर राशन लिया और 1 महीना रहे एजा से चलियो ना तो गाड़ देवे के पड़ी। कट बेटा डायलॉग उल्टा बोल देले यार तोके कहे के बा 1 महीना का पूरा साल रहो। चल भाई कैमरा स्टार्ट कर। चलियो ना तो गाड़ देवे के पड़ी। कट क्या डायलॉग उल्टा मत बोल। चल वर्मोन स्टार्ट कर। जैसे चलियो ना तो गाड़ देवे के पड़ी। कट चोट देख के डायलॉग पैकअप हो गई भूखो लागल आज के दिमाग खराब कर दिल बार शूटिंग में। चलो शूटिंग करे तब से का करते रहे हो बोले चाहिए डायलॉग सीधा तो बोलता रहे उल्टा कहता रहे कि शूटिंग में नहीं के बोल कसम से बाबूजी हम नहीं रहनी हम गए बन खाई। वाह बेटा वाह क्या एक्टिंग करे जो साला मेकअप को क्या आज सरवा कुन का मेकअप का ऐसा डरवाए गाना। अरे बाप रे बाबू माँ कसम बाप कसम ये स्कूली में भूत बा। बेटा बा फिर से एक्टिंग कर ले मतलब बड़े का कुछ ना अपन रोजी रोटी कसम खा को होता रही साचो में मैं भूत बा। बेटा वो ओवर एक्टिंग होता रही अल्लाह कहानी मेकअप चल मेकअप कर चल। कैमरा मैन हमारे मोबाइल इंस्टाग्राम पे लाइव आवे के बाद क्या करी मुआ में वही मोबाइल हमसे का पूछत रहा यही तरह दिमाग खराब भइल बा तू आ गया और दिमाग खराब। रूम में तो पूरा अनार बाटे रुको टॉर्च लिया आ जाओ। साला तोनी के का हो गई बारी भूत भूत भूत। सुन अगर भूत हमरे लगे आ जाई नो तो फाड़ दे मोकर होसड़ा। चल निकल तो भूत भूत तेरी माँ की घोसड़ा। कौन गौरी गिला सीएमआई के इतना गंदा गाड़ी कौन मारता रे कौन मारता कसम से मुंगा दे कौन मारता रे इस साला तेरे तो मेकअप करला भेज ले रहने साला बहुत बढ़िया हमके डेरवा आके बहिन के चलो किनी के डेरवा। यार तो लागत नहीं के रूम में भूत पाते हमको तो शौक होता लेकिन वो डायरेक्ट मनते तो नहीं बाबू। हाँ यार हम कैमरा हैंगा कहीं नहीं है तो गायब हो गए।
जेंगा हमके डरवाइले होई ना ओकनी के। अरे यार देख हो कि चल मामा माँ तो सुन खात तो तनी ये घर में एक औरी भूत बा। हम का तवई से गाना बताओ तुरंत डायरेक्टर साहब। तांत्रिक कहाँ से बुलाओ जाओ डायरेक्टर साहब। भाई हम तो नहीं जाए, गांव वाला बगल में एगो तांत्रिक माने के जाई ते जेबे की होई की हो। मैं जाऊंगा इसकी बहन की इसकी बहन की देवरात। लेकिन डायरेक्टर साहब वो भूत हमरो भेष में आ सकेला, हमारा आवाज निकाल सकेला, कमारी कुछ हो जाए। अगर आग भी गई गलती से जंगला मारे तो चाकू घूप के मुआ दियो। लेकिन साला ये ड्रेसवा तो पूछबे ना कोई नहीं, क्या एड्रेस पूछ लेगा। बाबूजी डायरेक्टर साहब लाना तो भावा आइल बा। ए भोसड़ी वाला डायरेक्टर कमाड़ी खोल, कमाड़ी खोल दो डायरेक्टर साहब। केवाड़ी खुलियो से जोन लास्ट बेर गइल रहे तो उपा कहले रहे वो भूत हमरो भेष में आ सकेला, हमारा आवाज निकाल सकेला, कमारी कुछ हो जाए। अगर आग भी गई गलती से जंगला मारे तो चाकू घूप के मुआ दियो। हाँ खोले के। हाँ अगर गलती से जंगला में आइयो गेल तो घूप घूप के मुंगा देवे लाई। सही बात बा। बाबूजी बाबूजी कमारी खोलो। रुको खिड़की से जाएगा। बाबूजी कमारी काहे खोलत रहलो। मुंगा दे ये ना साला।